दव पैरी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना सेंदरी पुथी जे निमन बचतआ लक्कन, तो नाम दूसरा क्लास काटी ईरका रहचकत, तो इन्ना नाम तीसरा क्लास नू एरोत का खीरी नू एन्देर कत्था आगे रई। तो चेरो नाम ईरका रहचकत अदिन तो निकुन्ना याद ननोत का बिरियस अरा नौरी जे रअनर आर झरिया हेद्दे ओक्कर दरा खोड़हा समाज गही पत्त नू कत्था कछनखरनर, कछनखरनुम, कछनखरनुम धुंधुर बेड़ा मना लगिया। ख़ने बिरियस जे रअदस नौरिन बअदस का गुचय नाम एड़पा कालोत, उखना बेसे मना कालगी, एंगन मंगरा ककसिन ईरनुम काना रई एन्ने बअर की। हाँ, तो नौरी जे रई आदमिनी का मंगरा ककसिन एन्देर मंजकी रई जे नीन आसिन एरा कालो एन्ने। तो बिरियस जे रअदस तिंगदस का एन्देर ननोय, नम्है खोड़हा अरा समाज ऊँच नीच गरीब दुखिया हुरमी बेसे कत्था मनी, अन्ने नू ने हरा आसिन लौचका रअनर एन्ने बअर की आस नौरिन तिंगदस। इवंदा गाटी नाम चेरो ईरका रहचकत। हाँ, तो इन्ना नाम आगे अख़ओत। बिरियस एका पद्दा नू रआ लगियस, अदी गही पछमे तरा मंगरा ककस गही कुड़िया रहचा। यानी बिरियस एका पद्दा नू रआ लगियस, अदी गही पछमे तरा मंगरा ककस गही कुड़िया यानी कि एड़पा रहचा। हाँ, असन अंड़सते अंड़सते धुंधुर मंजकी रहचा। आस गही एड़पा अंड़सते अंड़सते धुंधुर मंजकी रहचा। मंगरा ककस गही एड़पा नू बली मुचुरका रहचा, यानी मंगरा ककस गही एड़पा जे रहचा आद बली मुचुरकी रहचा। बिरियस बलिन हिलचस दरा मेख़ा हेल्लरस। मंगरा कका सड़ा ख़क्खरतेम ओन्टे चेड़ा कुकोय बलिन तिसगिया दरा बिरिया संगे नौरिन हूँ उला कोरआ गे आनिया, यानी कि आ मइय्याँ जे रहचा बलिन तिसगा आद उला बरआ गे बाचा। हाँ, आनिया यानी कि मीख़िया। बिरियस मेंजस मंगरा ककस ओखो एसन रअस। बिरियस जे रहचस आस मइय्याँन मेंदस का मंगरा ककस एकसन ओखो एन्ने बअर की। हाँ, अदा बाचा, अदा जुनू पिटरी नू बिडरका रअदस, अदा जुनू पिटरी नू बिडरका रअदस एन्ने बअर की मइय्याँ तिंगी। हाँ, मंगरा ककस नुजना तुरु अडरारआ लगियस, ख़न्न ती ख़ंजलख़ो उरखा लगिया, यानी आस गे इवंदा जोर लौचका रहचर का आस नुजना ती अडरारना लेखा, यानी अगम जोर नुजआ लगिया और आस अडरारना लेखा चींख़ा लगियस और ख़न्न ती हूँ ख़ंजलख़ो उरखा लगिया। बिरियसिन एरा ख़नेम आस जोर जोर से भों भों चींख़ा ओलख़ा हेलरस। बिरियसिन एकासे एरदस मंगरा ककस और आस बग्गे चींख़ा हेलरदस। हाँ, बिरियस आस गही चींख़ना ओलख़नन थिर नना गे पोल्ला हेलरस, यानी मंगरा ककस इवंदा जोर चींख़ा लगदस का बिरियस जे रअदस आस आसिन चुप हूँ नन्तआ पोल्ला लगदस। बिरियस गही ख़न्न ती हूँ ख़ंजलख़ो रझरझरा खतरआ हेलरा। एन्देर मंजा कका, यानी इवंदा जोर आस गही चींख़नन एरदस बिरियस का आस गही ख़न्न ती हूँ ख़ंजलख़ो रझरझना खतरआ हेलरी और आस मेंदस एन्देर मंजा कका एन्ने बअर की। हाँ, एन्देर हूँ मला बेटा, मला कका, इन्द्रिइम मंजा हुतंग औंगेम निंग्है ख़न्न ती ख़ंजलख़ो उरखा लगी, यानी एन्देर हूँ मला बअर की मंगरा ककस बअदस मुदा बिरियस बअदस मला कका, इन्द्रिइम गा मंजा हुतंग औंगेम निम्है ख़न्न ती ख़ंजलख़ो उरखा लगी एन्ने बअर की बिरियस मंगरा ककसिन बअदस। हाँ, निंगन तिंगना मनो, बिरियस बअदस निंगन तिंगना मनो, एन मानिम बआ लगदन का एन निंग्है ख़द्द मलदन पहें नीनिम गा पोसकर परदाचकर। बिरियस जे रअदस भले एन निंग्है निंदा तलदन बा होय कका होय, लेकिन नीनिम गा एमन पोसकय परदाचकय एन्ने लेखा बिरियस ककसिन बअदस। हाँ, मानी कत्था कछनखरआ गे नीम सिखाबाचका रअदर। इदी संगे समाज खोड़हा अरा दव आलारिन ठिंगना टेंकना मनो, यानी आस बआलदस का बिरियस का नीम मानी कत्थन सिखाबाचका रअदर एंगन। खोड़हा नू दव मलदव मना लगी, अगर मलदव रई तो आ आलारिन ठिंगना टेंकना मनो खोड़हा मझी नू एन्ने बअर की। हाँ, बिरियस जोक रोसारस दरा झल्लारते बअदस, आस एकदम खीस बग्गे मनी काली एन्ने लेखा कत्थन मेनर की और आस झल्लारते एन्ने लेखा कत्थन बअदस। हाँ, मंगरा ककस हुरमी कत्थन पोरे पोरे तेंगा हेलरस, यानी हुरमी कत्थन आस लाइन बाय लाइन तेंगा हेलरस। एन्देर बओन बेटा, एन ई पद्दन ता गोल्लस उदय बाबुस गही कत्थन बआ लिक्कन, यानी कि एन ई गोल्लस, यानी कि लाल जिम्मेदार जे रअदस आस गही तंगदस उदय बाबुस गही कत्थन बआ लिक्कन। आस अकय सस्ती अरा खिलपैत चिआ लगदस। ख़ेस्स गही बग्गे नहड़ा मंजकी रई, यानी कि आस बग्गेम उदयस जे रअदस गोल्लस, आस ख़ेस्स गही नहड़ा एंग्है ती बग्गे मंजकी रई। ख़ने आस एन्देर एंगन खिलपैत यानी दुखे चिआ लगदस। जुक्की मोचका रई पहें अकय बग्गे ख़द्द जोड़आ लगदस, यानी कि जुक्की मेन नहड़ा आस गने होचका रहचकन, मुदा आस बग्गे ख़द्द यानी बग्गे आस नफा जोखा न होआ लगदस। हाँ, चिआ पोल्ला लगदन ख़ने एंगन हुरठआ अरा लवआ लगदस, यानी चिआ पोल्ला लगदन ख़ने एंगन हुरठआ लवआ लगदस। तंगआ मने लेखा कैनो किसिम गही केबा कोड़ा लगदस। तंग्है मने जे एकासे लग्गा लगी अन्नेम आस एंगन कोड़ा पसआ लगदस। हाँ, अंतले औरिम इन्द्रिइम मंजा का बाचस, यानी बिरेस जे रहचस तसे आस बाचस, औरिम इन्द्रिइम मंजा का कक्का एन्ने बअर की आस बअदस। मला बेटा एन्देर ननोय का मेनोय, यानी मला बेटा एन्देर ननोय का मेनोय, एन्देर कत्था नीन निंगन तेंगोन और मल तेंगोन एन्ने बअर की ककस निस्वारते बअदस। हाँ, आर कोहा गोल बेल तलनर नाम सन्नी आल तलदत, यानी कि आर कोहा बेल आलर हिकनर, यानी आर राजा आलर हिकनर, आरिन एन्देर ननोय, आर गही कत्थन एन्देर ननोय एन्ने लेखा आस बअदस। नाम एन्देर नना ओंगोत, नाम एन्देर नना ओंगदत, एन्देर हूँ मला एन्ने लेखा आस बअदस। हाँ, एन्देर नंजस बआ नी कका, यानी एन्देर नंजस बआ नी कका एन्ने बिरियस और मेन्दस। हाँ, तेंगा ना जे मनो से ख़ोख़ा एरा लग्गो, तेंगा ना एन्देर मंजा जे मनो से ख़ोख़ा एरा लग्गो एन्ने बअर की। हाँ, निंगन तेंगना मनो, निंगन तेंगना दिम मनो एन्ने बअर की बिरियस बअदस। एन्देर बओन बेटा, एंगन लौचर पसर अदी ख़ोख़ा एंगदा फुलो मइयन ख़ोख़ा अदिन धरचर दरा एंग्है मुन्दबारे अदी गही लज्जेन बचियर दरा लंगटी नंजर एन्ने लेखा आस मंगरा ककस जे रअदस बिरियसिन तेंगदस। हाँ, एंग्है ती मल बंचा अदिन एरा गे, यानी एंग्है ती एन्देर नीकआ नुम हूँ तंगदन ने ख़न्न ती एन्ने लेखा नन्नन एरोर आंगे ना आस हूँ बअदस एंग्है ती एला एरा गे मल बंचा। एन आरिन रोकआ छेकआ नना गही चिहुट नंजकन पहें पोलकन, यानी आस जे रहचस आस अदी तंगदा गने मलदव नना लगियर अदिन आस रोकआ छेकआ लगियस। मुदा आस बअदस का एन पोलकन आर तम्है बंदूक एदअर दरा एंगन जिया ती लौआ बेद्दनर, यानी आर बंदूक एदचर दरे एंगन जिया ती यानी जान ती लौआ बेद्दियर। हाँ, बेद्दनर एन्ने बाते बाते चींख़ा हेलरस, एन्ने लेखा कत्थन तिंगनुम तिंगनुम मंगरा ककस जे रअदस आस चींख़ा हेलरदस। अख़दय बेटा ईदिम रई नाम गरीबर गही ख़ोंड़हा अरा समाज, नाम अगर ढिबा कौड़ी वाला आलर रअना होले एन्ने लेखा मल मनो पहें, लेकिन गरीब रअदम इवंदम गा नम्है एन्देर ख़ोंड़हा अरा समाज रई एन्ने बअर की मंगरा ककस चींख़दस। नाम गरीबरिन सन्नी जातियर गही आल बुझुरनर, यानी कि गरीब ने हरा रअनर आरिन सन्नी यानी नीच जाति गही बुझुरनर। हाँ, एंगदा गही हुरमी किचरी दव अतका झुला चर्रियर चिच्चर, यानी एंगदा गही किचरी जे कूरकी रहचा आदिन हुरमिन आर चर्रियर चिच्चर। ख़ोख़ा बाचर का निंगदा लंगटी मनर एको होले नीम कोहा गोल्लर बेलर गही कत्थन मेनोर, यानी कि आर बआलनर का नीम एन्ने लेखा कत्थन मल मेन्दर एन्ने मलदव मनी निंगदा एन्देर लंगटी मनर कुद्दो गोट्टा पद्दा नू होले गोल्लर बेलर गही कत्था मेनोर एन्ने लेखा कत्था मनी। हाँ, इवंदा कत्था मेंजस ख़नेम बिरियस ख़ीस ती असरा हेलरस, बिरियस जे रहचस आस एन्ने लेखा कत्थन मेनर चींख़ा हेलरस। आस गही ख़न्न ख़ेंसो मंजा केरा, एकदम लाल मंजा केरा ख़ीस ती। हाँ, मला कका अक्कु गोल्लर बेलर गही तंगदा बगर अरा आर गही ख़द्दर ती बदला होना गही बेड़ा बरचा केरा। बिरियस जे रअदस आस बअदस का नाम गरीब रअदत ते इवंदा उल्ला ईर गही दुखेन सहनुम रओत, अक्कु आर ती बदला होना गही बेड़ा बरचा केरा एन्ने बअर की बिरियस ककासिन बअदस। हाँ, नाम ढेलका गही उत्तारा पखना ती चिओत, यानी कि कड़ाई ती नाम आर गही बदला होओत एन्ने लेखा आस बअदस। हाँ, कका एन बआ लगदन ने हरा फुलो संगे मलदव नलख नंजका रअनर आरिन फुलो संगे बेंजा मन्ना मनो, यानी कि बिरियस जे रअदस ककासिन बअदस का ने हरा फुलो मइय्याँ गने एन्ने नंजका रअनर आरिन फुलो मइय्याँ गने बेंजा मन्ना मनो। मला बेटा एन्ने अम्बा सोचआ, यानी ककस बअदस मला बेटा नीन एन्ने अम्बा सोचआ। हाँ, बुझुरआ निंगन हूँ हुबड़र लवओर पिटोर आर ती नाम लड़आब जुझआ पोल्लोत, यानी ककस बअदस का नीन आरिन एन्ने ननोत अन्ने बअर की नीन अम्बा सोचआ बुझुरआ, निंगन हूँ आर एंग्है लेखा लवओर पसओर, आरिन आर ती लड़आ जुझआ पोल्लोत नाम एन्ने बअर की ककस बअदस। हाँ, मला कका, इन्ना गूटी नाम अकय सस्ती नू रहचकत अक्कु इवंदा एल्चोत, आर नमन अकय दुखे चिच्चर, यानी कि आस बअदस मला कका, उन्दा उल्ला नाम चुपे रहचकत, मुन्दा अक्कु नाम चुपे मल रओत, आर नमा गे अकय दुखे चिच्चर। इदी ती इवंदा बग्गे खिलपैत एरोत, बग्गे खिलपैत एरना हूँ नमा गे पाप रई, यानी कि इदी ती बग्गे नाम इवंदा खिलपतन सहओर नमन ईर ती एन्देर लड़ाई भिड़ाई ननर की नमन आर ती बदला होना रई। बिरियस जे रअदस आस ककसिन बुझाबअदस का अगर नमन इवंदा दुखेन अगर नाम नन्नर घिन झेलओत तो ईद हूँ नमा गे एन्देर पाप रई एन्ने बअर की आस बुझाबअदस, हाँ। नम्है अयंग बहिन संगे मलदव ख़न्न लगाबओर आर गही ख़न्नन खोट्टना मनो। नम्है जे अयंग बहिन गर रअनर आर गही मइय्याँ नन्नर जे रअनर आर मलदव ख़न्न अगर लगाबओर तो आर गही एन्देर ख़न्नन नमन खोट्टना मनो एन्ने बअर की बिरियस ककासिन बअदस। इबड़ा दिम गोल्लर बेल्लर गही चिच्चका खुर्जी तली, यानी कि गोल्लर बेल्लर एकला उंगनर का नाम हूँ ईर गही लेखा नलख नना ओंगदर बिड़दो। नमन हूँ तंगआ बहिन ख़द्दरिन बछाबअना रई एन्ने बअर की बिरियस बअदस, हाँ। एरा लगदी नौरी गोल्लर बेल्लर नाम गरीबरिन ख़ज्जता ख़द्द बेचतअना आलो बुझुरनर। जे एन्देर बिरियस जे रअदस अदी संगे नौरी हूँ किरकी रहचा ख़ने आस बिरियस जे रअदस नौरिन बअदस का एरा लगदी नौरी नाम गरीबरिन गोल्लर बेलर ख़ज्ज ती कमरका ख़द्द बेचतअना आलो बुझुरनर, हाँ। बिरियस नौरिन बाचस, मला बिरिया एन अन्ने मलकन, एकन्ने आर रअनर। नौरी जे रई आद बई का मला बिरिया एन अन्ने आर लेखा मलकन, जे आर रअनर अन्ने एन मलकन एन्ने बअर की आद बई, हाँ। एका अन्ने बओय नौरी, नीन अन्ने मला उदय बबुस निंग्है भइयोस तलदस, यानी नीन अन्ने मलदी मुदा उदयस गा निंग भइयोस दिम तलदस, जेका फुलो गने मलदव नंजका रअदस अन्ने बअर की बिरियस जे रअदस नौरिन बअदस, हाँ। मिंजकी मला निंग भइयोस गही नलख, यानी कि बिरियस बआ लगदस का मंगरा ककस तिंगियस मिंजकी मला निंग भइयोस गही नलखन एन्ने बअर की आस नौरिन बअदस, हाँ। इबड़ा कत्थन मेनर अदी आद चींख़ा हेल्लरा, एन्ने लेखा कत्थन तंग भइयोस गही पत्त नू एन्ने मलदव नलख नंजस एन्ने बअर की आद मेंजा दरा चींख़ा हेल्लरा। खेबदा ओड़अर दरा मेनय निंग भइयोसिन बहिन फुलो गने बेंजरना मनो, मला होले अन्ती कत्था कोहा परदो कालो। बिरियस जे रअदस नौरिन बअदस का मेना लगदी मला निंग भइयोस गही पत्त नू नीन निंग भइयोसिन फुलो गने बेंजरना मनो, मला होले अन्ती एरके कत्था कोहा परदो एन्ने बअर की नौरिन बिरियस बुझाबअदस, हाँ। एन्देर मनो जोर से गरजारते ओन्टे आलस गही सड़ा ख़क्खरा, यानी कि एन्देर मनो जोर से गरजारते बअर अन्ना लेखा सड़ा ख़क्खरा। एरा लगदस तो मुन्दबारे कोहा ठाकुर बेलस, यानी कि एन्ने गरजारना कत्था मेंजरा अदिन एरदस का एन्देर कोहा ठकुरुस जे रअदस आस बली गुसन इज्जका रअदस, हाँ। आस संगे अकय बग्गे तंगआ सिपाही अरा तंग परजा आलर रहचर, यानी एकासे मुन्दभारे कोहा ठकुरुस बरदस अन्नेम आस गही सिपाही और आर गही परजा आलर चइल बरनर, हाँ। ख़ेक्खा नू कोहा तड़री अरा बंदूक रई, कोहा तड़री यानी तलवार और बंदूक रई। एरा ख़नेम जिया असरा हेल्लरा, बिरियासिन लओर का पिटोर। मंगरा ककस जे रअदस एन्ने लेखा कत्था मन्नन एरदस और आस असरा हेल्लरदस और आर आस घुखदस का बिरियासिन आर लओर का पिटोर एन्ने लेखा, हाँ। बआ होले एन्देर मनो, ठकुरुस जे रअदस आस बअदस, बआ होले एन्देर मनो। ठकुरु बेलस ख़न्नन ख़ीस उमनर जोर से बाचस। यानी कि आस बिरियस जे रहचस ख़ीस ती आस हूँ कछनखरआ लगियस। आ बारी सुपट ठकुरु बेलस जे रअदस आस अंड़सदस कादस और आस हूँ बआ हेल्लरस ख़न्नन ख़ीसुन ननर की और बाचस एन्देर मनो, जोर से बाचस, हाँ। बिरियस ईस कत्था गही उत्तारा चिआ गे तैयार मल रहचस, यानी कि अचके आस चइल बरचस और ई कत्था गही उत्तारा चिआ गे एन्देर बिरियस जे रअदस आस तैयार मल रअदस। ओहे गा आस एन्ने लेखा कत्थन मेंजका रहचस और आस सोचआ बुझुरआ हूँ पोल्लरका रहचस का एकासे नन्ना मनो, एन्देर मनो और आस चइल बरचस, हाँ। पहें सत्य कत्था अरा धर्मे आस गही संगे रहचा। पहें आस एन्दरन हूँ बल्ला लगियस मुन्दा सत्य कत्था और धर्मे ईश्वर जे रई आस गने रई, हाँ। आस बाचस, फुलो बहिन निंग्है एड़पा कालो, निंगदासिन बेंजरना की होना मनो, मला होले दव मल मनो। हुरमी बोझा निंगन कुमना मनो। बिरियस जे रअदस आस बअदस का फुलो मइय्याँ निंग्है एड़पा कालो, निंगदासिन बेंजरअर की होना मनो एन्ने बअर की आस बअदस, मला होले हुरमी बोझन निंगन कुमना मनो एन्ने बअर की बिरियस बअदस। हाँ, तो एन घोखदन का इवंदा बग्गे ख़ीरिन नीम दव लेकन बुझुरकर। नन्ना उल्ला नाम इदी ती आगे अख़ोत का ख़ीरी नू एन्देर कत्था रई। एन घोखदन का निमा गे ख़ीरी दव लग्गा लगी और ख़ीरी दव लग्गा लगी तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन।